जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। आज बहुत दिन के बाद में व्लॉग बनाए के इच्छा होइस हे, तुमन मोला मिस करत रहे हो ना, तेकर सेती आज आ गया। तो अभी 4-5 दिन से इसने मूसलाधार बारिश होवत हे, तो मैं हा अभी हॉस्पिटल जाए बर निकले हूँ घर ले, लेकिन का कहिथे, ड्रेस नहीं पहने हूँ। तो ये बतात रहे हूँ कि मैं हा, बारिश के मौसम है तो सब अभी कॉलेज जाही, स्टूडेंट मन है ना खतरनाक रेंगत जावत हे रेनकोट पहन के जादू बन के। जादू। मौसम देखो संगवारी हो, और ये हमर बस आ गई। ये टिड़िंग टिड़िंग। तो संगवारी हो, हमन खड़े रहे हन ओ कोंटा में, ए कोंटा में आ गए हन, काबर के बस वाला हमन ला छोड़ के चल दिस, रुकिस नहीं है। भयानक बेइज्जती हो गया मेरा और नीलम का। देख, ओ जगह रुकिस हे, वहाँ जगह रुकिस। अब ये जगह खड़े रहे तो रुक नहीं सकिस, नहीं रुकिस। अब चौक में जाके सीधा गाड़ी निकाल दिस। अब आवत देखिस, ये जगह रुकवाए हन तो रुकना चाहिए, नहीं रुकिस। हाँ, हमला का है, हमर 10 रुपया बाँच गए। तब संगवारी हो, हमन ह ए कोंटा ले ओ कोंटा, ए कोंटा ले ओ कोंटा होवत हन। बारिश रुके के नामे नहीं लेवत। सॉरी, टाइम काबर बता दें, सुबह सुबह जाथा नहीं त पानी रुके रहिथे, लेट हो जाथे ना, तब पानी ह रुके के नाम नहीं ले। ये बता, इतना पानी आवत, ऐसे करना बहन। अब संगवारी हो, एक ठो चीज दिखावत हूँ। और ये मात्र के लगे है, सबो डहर पानी हवे और गोबर हवे और गाय मन हवे। तो हमारे गांव के सरपंच तो नहीं है, अध्यक्ष ल कहना चाहत हवे हाँ कि गाय मन ला ओकर मन के जगह में लगावे ठिकाना और ये गोबर मन ला साफ करवावे, ताकि आम जनता ल परेशानी ना हो। झिम पानी गिरा दे, हाय रे बरसा रानी, पहली बेर आवत हे, ये दे मोर दीवानी, नहीं मोर दीवाना। अब इसको खटिया नहीं बोलेंगे, खट बस बोलेंगे। उसके बाद इसमें टिया तो लगा ही नहीं है। अपन घर में बना के वाला नहीं कर सकते। अब भाई इतनी पानी आवत बहन, अब गोबर में तो जा नहीं सकते। देखो संगवारी हो, हमर गाड़ी आगे लक्ष्मी केयर हॉस्पिटल। चलो चलो, चलना चलना चलना, किरण चलना। अब ऐसे जाबो संगवारी हो, दद्दा पानी अउ बढ़ गए, मोर बैग डूब गए भाई। क्या हो गया, बरसात? तो वो साइड आइए। ओहो। हाँ, मैं पूरा भीग गया। मोर मोबाइल पूरा भीग गया। बेचारी नीलम। बहन, मेरे छाता को पलटाना मत। चलो, इधर देखो दोस्तों, ये काय दादा, तरिया नो है, यहाँ मैदान है। अब आने वाला है तरिया उर्फ तालाब। तालाब में बाढ़ आ गए है, कमल फूल मन पूरा खुसर गए अंदर। बहुत तेज बारिश, मूसलाधार। का छाता अच्छा दिखत रहिस। एती खेत मन पूरा भर गए। और रोपा लगा के दिन आ गए। एक दिन बहुत ज्यादा बारिश हुई, सही से हालत है। बराबर हो गया इसमें बारिश, मतलब सिटर सिटर कल से ज्यादा गिरा था। मजा आओ बोला तो। हैवी रेनफॉल संगवारी हो, हैवी रेनफॉल। बेचारा मन के ट्रक में पानी भर गए हे। अतना पानी गिरत हे। अब वो पानी हा मत अंदर जाए कि को हे लगा हे पॉलीथीन ला, त पॉलीथीन में पानी हे घुसत हे, तो ला बाहर जात हे। बोला बच्चा, अब कैसे करिए? संगवारी हो, आज हमारे हॉस्पिटल के स्टाफ मन सब छुट्टी में चल दे, नहीं आवन कहा थे। संगवारी हो, आज व्लॉग बनावत हन त अकेला हो गए हम, कोनो संगवारी नहीं है मोर, मोर अपन झाड़ लागत। तो घूमे के मन लागत है सब, कोई जहाँ जाते हैं घूमते हो, इसमें पानी गिरत रहती, सब भीग जाते हैं। अब मस्त गरम गरम भजिया मिल जाती तो दिन बन जाती। फिर घूमे बर जाबे तो पूरा चोरो बोरो हो जाबे। वो एक ठो के है। देख रहे हो, देख रहे हो कैसा नजर है मेरे ऊपर। तो संगवारी, मोर पास तीन ठो चाबी है, जेमा के टेंशन, tension pro max, tension ultra pro max, समझ गए? इतनी जिम्मेदारियों के साथ में मैं यहाँ काम कर रही हूँ। वो दिख छोटा रहा है, लेकिन टेंशन बहुत है कि वही गिर गया। मैं टेंशन से भरी लड़की, इतनी चुलबुली रहती हूँ। चलो संगवारी हो, ये हुई मेरा चाबी, जिससे मेरा आधा काम होता है। तो संगवारी हो, देती करिया करिया बैठे हे, तो तुमने मतलब दे, उतने जन स्टाफ है ना आज। काकर फूल बतिया वाला है, हरे छाता काकर है? है? छाता बन के भी एक नंबर नंबर रहे आपके भाई डिजाइन आके। बोले है कि काकरो आवाज आवत हे। कौन होत नहीं है फिर? कोनो नहीं है दोस्तों। पानी गिरा, सब पेशेंट मन छुट्टी ले ले चल दिस। ये सर खड़े हैं। सर एक दिन काल चाय पिए बर खड़े हो। का करबो कि तो संगवारी हो, मोला मजा नहीं आवत, अकेला इसने लड़ा लड़ा रेती रोती घुमात हूँ। कैफे भी नहीं जा सका हूँ, कैफे के नाम सुने हो, कैफे के नाम, देसी फिरंगी के नाम सुने हो, वहाँ भी नहीं जा सका हूँ, काबर कि अभी बहुत ज्यादा पानी गिरत है। छाता में धर के जा सकता हूँ, फिर भीग जाथे मोर जींस हा, मोर दिमाग खराब हो जाथे। हालत कैसे हो गए, गंभीर हो गए मोर छाता के हालत। मोर छाता बहुत अच्छा है, पानी पड़थे ना तब फूल खिल जाथे। पूरा साफ सफाई तो हवे, चेक करे लागथे पहली कि साफ हवे कि नहीं तेला। यही काम है मेरा, यही काम है, इसी काम के लिए मेरे को सैलरी मिलता है। आसपास के क्षेत्र में संगवारी हो, आयुष्मान कार्ड में इलाज इही हॉस्पिटल में होथे, निशुल्क, निशुल्क। सब झन पैसा लेथे किथे, तो हॉस्पिटल में फ्री में इलाज होथे का? हैं? सरकारी हॉस्पिटल थोड़ा ना है, प्राइवेट है, तो पैसा काबर नहीं? पैसा काम के लेथे, काम के। वो काम है, बाद में इंसान मन पैसा, पैसा किथे, पैसा काबर कमाथो भाई? अपन इलाज करवाए बर। तो संगवारी हो, पहले देख लो पहले। हड्डी से रिलेटेड सब्बो झन, जतना झन भी प्रॉब्लम हे, सब्बो झन आओ, माई पिल्ला, दाई बहिनी, भाई बहिनी, सब आओ, सब आओ, बाबू भैया, सब, सब, सबके इलाज करबो हमन। सबके इलाज होथे यहाँ, रायपुर जाए के कोई जरूरत नहीं है। मोर खुद के माँ के इलाज मैं यहाँ करवाए हूँ। त मैं यहाँ पेपर ला धर के आ गए हूँ, अब तुमन ला न्यूज़ सुनावत हूँ। चल अब देखथन है काय लिखा है वहाँ। निचले इलाकों में पानी भरने से रहवासी रहे परेशान, दर्जन भर से ज्यादा लोगों ने जनजीवन प्रभावित। आधा तो एकदम ज्यादा वाला हिंदी भी मोला समझ नहीं आवे। बौछारों ने किया शहर को तरबदर, तरबतर, हरे, तरबतर। दर्जन भवन गिरा। हैं? जर्जन भवन में दर्जन भवन पर इतना हो, इतना गधी नहीं हो मैं, है ना? लेकिन मुंह फिसल जाथे संगवारी हो, I am so sorry. सड़कों पर भरा पानी, तालाब जैसा नजारा। दिखाया ना, हमर गांव भरे हे इसने कि अउ ये ह 64 या 65 लाख के हरे मैदान है। तेन ला देख लो, अभी 65 लाख डूब गए हो। तुमन ला देख के लगिस हवे का वहाँ कि 65 लाख लगे होही, तो समझ रही हो ना, समझ रही हो ना। अब नहीं छप सकेगी छठवीं की संस्कृत, आठवीं की गणित, विज्ञान तथा नौवीं की इंग्लिश की किताबें। हैं? क्या लॉजिक है भाई, क्यों? अब एक पूरा देखथन हम। अच्छा भैया, हम ना पढ़ के निकल गए सबो क्लास ला। वो तो पूरा कंप्लीट हो गए संगवारी हो, मोला कोई टेंशन नहीं है। अगर मैं पढ़ना चाहूँ तो पढ़ूँ, नहीं पढ़ना चाहूँ तो नहीं पढ़ूँ, लेकिन मोर पास हाई क्वालिफिकेशन नहीं है। मैं करे एमए हूँ, लेकिन मोर पास हाई क्वालिफिकेशन नहीं है, तो मोला जज मत करो। अब एक ठो न्यूज़ आहे, ये हरे इंजीनियर मन के बारे में। इंजीनियरिंग कॉलेज नहीं पहुंच रहे अंक सूची लेने, गुस्साए विश्वविद्यालय ने कहा नहीं देंगे छात्रों को मार्कशीट। छात्र मार्कशीट नहीं देवे त का मतलब कि अतेक अतेक पैसा फूक के ओमन पढ़े हवे त। रायपुर से राजिम तक जाएगी मेमू ट्रेन, 15 अगस्त से चलने की तैयारी। वाह, फिर तो राजिम घूम के आसानी से आ सकथन। यार, मेरे को ट्रेन में सफर करना बहुत अच्छा लगता है, ठीक है। अब आगे का न्यूज़ पढ़ते हैं दोस्तों, चलो। कम हुआ कोरोना, मगर मौसम बदलते ही सामान्य सर्दी खांसी के मरीज बढ़े। माहौल धरे रही चल कर टाइप के। एक और स्टाफ आ गई। पानी बंद हुआ तो ये सब लोग आ रहे हैं, पढ़ा रही हैं। पूरा भीग गए गाइस। कितना भीग गए हो, दिखाओ गाइस। बहुत ज्यादा ही पूरा। कुछ तो दिख नहीं रहा है, भीगा भीगा। ते यहाँ सुते रहे हस का? का खुशी में? एकदम ठंडा लागत रहिस। एकदम ठंडा लागत रहिस। ते भीग गे रहेस कि नहीं रे? व्लॉग बनाथस ना? नहीं। नहीं। झूठ बोल, तो मोबाइल ऐसे का रखे हस? इंस्टाग्राम चलात रहे हूँ। तो मोबाइल तो ऐसे नहीं रखते, ऐसे रखथस। नहीं, आजकल इंस्टाग्राम इसने चलथे। हाँ, मैं नहीं जानूँ, मैं नहीं जानूँ, वीडियो बनाथस तेला। हाँ, जी। के दिखत हे, तेला देख पहले। अच्छा, ते तो इसने दिखथे रे। तो संगवारी हो, मैं घर आ गे हूँ। घर से हॉस्पिटल, हॉस्पिटल से घर, और हॉस्पिटल में देखे हो का का कर रहे हूँ। मैं बहुत बीच के काम मन ला नहीं दिखा पाया, काबर कि मैं बहुत ज़्यादा बिजी हो रही हूँ। तो मिलथन कल, कल पक्का मिलबो, ठीक है। अभी मैं, हाँ, थोड़ा फ्रेश वगैरह हो जाता और थोड़ा अपन लिए टाइम निकाल लेता हूँ। कुछ कुछ करना रही मोला भी, तहाने मैं, हाँ, वीडियो एडिट करूँ, ओकर बाद डाल दूँ, ठीक है। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।